ऊपर कबो नीचे डाली देला बीचे बीचे बड़ी बढ़े परेशानी डोरी चोलिया के खींचे दिल्ली के लाल किला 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 असली भतार मिले गोरखपुर जिला बोला हई रे ए बोला हई रे होलिया में खाड़ पहिले खटिया बा दीदी के देवर नव छोटिया बा अरे होलिया में खाड़ पहिले खटिया बा दीदी के देवर नव छोटिया बा जवानी में धर के जो बनवा रगड़ के कह देले बड़ा लाल लाल हो दुनोर सुविधा बा दुविधा में जियारावा ससुरा में रही या की रही नहीं हरावा ए सखी दुनोर सुविधा बा दुविधा में जियारावा ससुरा में रही या की जाई नहीं हरावा दोनों में कौन सुख पाई हो कहाँ जाई हो दोनों में कौन सुख पाई हो कहाँ जाई हो तो सैया रोबस साड़ी धके अरवा पिचुकारी धके केकरा से लगवाई हो केने जाई हो कबो ऊपर कबो नीचे डाली देला बीचे बीचे बड़ी बढ़े परेशानी डोरी चोलिया के खींचे जाई जब नहीं हर तपियावा चिलाला रहिला ससुरावा तोयाद खिसियाला जाई जब नहीं हर तपियावा चिलाला रही जे ससुरावा तोयाद खिसियाला होलिया में खाड़